प्रेजेंटेड बाय आदिशक्ति फिल्म। ए भाभी का हुआ? म्यूजिक बाय रोशन सिंह। भाभी भैया कहे तो उदासल बाड़े, लगे खाना न खइले भूखा सल बाड़े। अरे का जाने का भइल बा। भाभी भैया कहे तो उदासल बाड़े, लगे खाना न खइले भूखा सल बाड़े। का पता काहे खिसिया के अखिया लाल कइले बाड़े जी, काहे खिसिया के अखिया लाल कइले बाड़े जी। का कहे तसोता के भुइया मुहवा टुइया जैसा बनैले बाड़े, काल्हे से न खइले बाड़े जी। तसोता के भुइया मुहवा टुइया जैसा बनैले बाड़े, काल्हे से न खइले बाड़े जी। अपना बहिया छोड़ा के या जबरू उनका के घघटनी रउए मनाइब दोसर जीत धइले बाड़े जी। तसोता के भुइया मुहवा टुइया जैसा बनैले बाड़े, काल्हे से न खइले बाड़े जी। तसोता के भुइया मुहवा टुइया जैसा बनैले बाड़े, काल्हे से न खइले बाड़े जी। अरे कुछ खोल के बताई हम तब न पता चली। काल्हे से न खइले बाड़े जी। अखिलेश के मान लाना भौजी सुन बतिया, अभियो बचाई लाना उन करी जातिया। विश्वास करो हाय अभिषेक के कुल कैल धइल, थोड़ा बुझ मजबूरी नहीं दिलवा से उनसे बनबनी कबो ये देवर दूरी। तरुसल गाए भरे लागता कि भाग लहरी पुनिए खइले बाड़ी हमरो लागता तसोता के भुइया मुहवा टुइया जैसा बनैले बाड़े, काल्हे से न खइले बाड़े जी। तसोता के भुइया मुहवा टुइया जैसा बनैले बाड़े, काल्हे से न खइले बाड़े जी। अरे कुछ नहीं के भइल, गली खुली के बीमारी धइले बा।